अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु असीं ट्रैवल करे पहुता आहियूं नवंकोट किलो, जेको मीरनि जो किलो हुयो। अॼु तव्हांखे उनजे बारे में ॿुधायूं था कुझु, ऐं तव्हांखे उन जो दीदार करायूं था त उन दौर जा जेके माण्हू हुआ, जेके मज़लूम माण्हू हुआ, जिन ते ज़ुल्म थींदा हुआ, जेके ही बादशाह हुआ, उन्हनि ते कहिड़ा कहिड़ा कमु कराईंदा हुआ। ऐं हीउ जेको किलो ठहियलु आहे, उन्हनि अमीरनि जो हिन में कुझु न वञे। उन्हनि जो सिर्फ़ु पैसो ऐं ज़बान ख़र्च थी। बाक़ी जंहिंजो ख़र्च थियो, जंहिंजी महिनत लॻी, जंहिंजो रतु लॻो, उहे वीचारा मज़दूर हूंदा हुआ, जेके बेवस ऐं जेके सिपाही हूंदा हुआ। अॼु तव्हांखे ॿुधायूं था, ऐं असांखे हिते ॼाण कोन्हे, पिया ॾेखारियूं था त हीउ ॾिसो दरवाज़ो जेको लॻियलु आहे। हिन दौर में अहिड़ो दरवाज़ो कहिड़ो हाणे थो ॾेखारे, क़ीमती दरवाज़ो लॻियलु आहे। ऐं हीउ हिकिड़ो सिंध जो हिकिड़ो क़ीमती असासो बि आहे। ऐं हिन क़ीमती असासे खे हाणे त टिकट जा पैसा वठनि पिया। असांखां 50-50 रुपया टिकट वरितऊं। ऐं किले जा ऐं हिकु सिंध जे सकाफ़त, हिकु सिंध जे हिकु क़दीमी जॻह जा बि हाणे ॾिसण जा बि असां पैसा भरियूं, त पोइ अॻियां मूंखे असीं छा चऊं था पाण सम्झींदा। दोस्तो हीउ ॾिसो केतिरो वॾो हिकिड़ो कमु थियलु आहे ऐं केतिरे कारीगर थियलु आहे। हिननि जे जेके किलनि जा जेके मालिक हुआ, जेके बादशाह हुआ, उन्हनि जे बारे में ॻाल्हि नथा करियूं, छो त उन्हनि जे बारे में हुननि सिर्फ़ु माण्हूअ कमु वरितो ऐं जंहिंखां कमु वरितो असीं सिर्फ़ु उन्हनि जी ॻाल्हि था करियूं, जंहिंजो ज़िक्र केरु न आहे कंदो। असुलु महिनत उन्हनि माण्हुनि जी आहे जिन हे सिरूं कयूं। घटि में घटि हिन किले में खरबे रुपया सिरूं लॻल आहिनि। खरबे सिरूं लॻल आहिनि, जेके बिल्कुलु तर वारियूं सिरूं ऐं छित वारियूं सिरूं आहिनि। हू सिरूं वॾियूं कोन्हे, त हुननि केतिरी महिनत कई हूंदी हिनखे इहो ठाहिण में। चौका लॻल आहिनि, ऐं हीअ चौका जेके लॻल आहिनि खरबनि खां कमु चढ़ियल आहे। छो त हितां खां किले खे अगरि तव्हां मथे चढ़ी हलंदा त घटि में घटि तव्हां हिकिड़ी टूटी कार खणी चारों तरफ़ घुमाए अची वरी लाहे सघो था। एतिरो मतिलबु हिकिड़ो वॾो वेकिरो डेक ठहियलु आहे, ऐं एतिरो लंबाई घटि में घटि 12 फुट मथे आहे। हीअ जेके तव्हां ॾिसो पिया हथियार, इहे उन दौर में उन्हनि माण्हुनि सां जंगल लाइ खणी आया हुआ। ऐं हे को मथे पुॼाइण जो मामूली माण्हू जो कमु हो छा न, इहे कंधार मुड़ुस हुआ, उन्हनि जा कमु आहे। चवण जो मक़सदु जो जेके बादशाह हुआ, उन्हनि जो ज़बान ख़र्च थींदी हुई। हे मेन गेट आहे, हाणे पाण मेन अंदरि एंटर थिया आहियूं। मेन एंटर थियण खां पोइ हीअ जेके नंढड़ा कमरा आहिनि, इहे स्काट गार्ड लाइ, जंहिं पाण उंट में चौकीदारनि लाइ हुआ। राति जो केरु घिड़े न, साफ़ सुकून था सुता पिया, ऐं केरु चोरी न करे, ऐं हिन अमरा केरु मारे न वञे। मीर जेको वॾो हुयो, ऐं जेके बादशाह हिन किले में सिर्फ़ु मीर कोन हुयो, उन खां पोइ मुख़्तलिफ़ बादशाह जेके नंढा नंढा बादशाह थींदा विया, उन्हनि जा उहे बि हिते रहिया हुआ। उन खां पोइ ज़ालिमनि ऐं ज़ुल्म जो हू हिकिड़ो रखी विया हुआ ठिको, ऐं उन खां पोइ उहे पैरवई उन्हनि जे पॉइंट बि कई, पर अॼु हुते का शइ कोन्हे। हेॾी वॾी महिनत, हीअ वॾो खुॾूं ठहियल आहिनि कमरा। इहे सिर्फ़ु मुलाज़िमनि जा कमरा हूंदा हुआ, चौकीदार जा कमरा हूंदा हुआ, हथियार रखण जा हूंदा हुआ, माण्हुनि खे मारण जा हूंदा हुआ, सज़ाऊं ॾियण, सूली ते चाढ़ण जा हूंदा हुआ। दुनिया जो सिस्टम हुयो शुरूआत खां अचे पियो। हीउ पाणी जो निकाल हुयो, तव्हां पाणी कढंदा हुआ। हिन किले में जेका महिनत थियल आहे वॾी छो त सिंध जा अहिड़ा किला आहिनि जिन ते अज़ीम महिनत थियल आहे। जीअं उमरकोट जो किलो ॾिसो, ऐं हैदराबाद जा 3 किला ॾिसो, ऐं हैदराबादी मीरनि जी तव्हां मस्जिद ॾिसो, माशाअल्लाह, जेको तमामु ख़ूबसूरत ठहियलु आहे। हीउ किलो नवंकोट जो पाकिस्तान जे सिंध जे सूबे नवंकोट थर जे साइड में वाक़िअ आहे। ऐं हीउ घटि में घटि 4 एकड़ में थींदो, 4 एकड़ खां पाण सवाइ थींदो। बहरहाल हिते कमु जेको आहे ज़बरदस्तु थियलु आहे। असांखे त ॼाण कोन्हे, असीं दीदार करणु आयासीं ऐं उहो दीदार कयोसीं। हाणे पंहिंजो सफ़र जेको अॻिते जारी रखंदासीं। असांखे वञिणो आहे सामारो में, विच में असांजे ॻोठनि माइटनि हुते। हाणे तव्हांखे अॻियां ॿुधाईंदा हलूं पिया।